ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। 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 ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः।
ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः।